हेलो, ले रख ना रे, मोर कोटा कांप जात हे। ले रख, आहूँ, शाम टाइम आहूँ, भात साग खाहूँ। मैं आ जाहूँ, टेंशन मत ले मोर। हाँ, ले रख, रख, रख। त गुड्डू के लइका हस ना रे? हाँ। इहाँ का करत हस बे? अरे, कछु नहीं करत हों गा। ले चल गोड़ दबा। तोर बाबू मोर गोड़ दबाय हे। मोर गोड़ बने दबा। तोर बाबू ल पूछबे मोर बारे म। हाँ, दबात हों गा। हाँ, का करत हस दाऊ आजकल? मैं तो पढ़त हों गा। स्कूल? हाँ। अच्छा, त बने पढ़त हस ना? हाँ, बने पढ़त हों। हाँ, चल ठीक हे। का करबे बेटा, लकवा मार दे पैर ला। हाँ। तब नस खिंचा जाथे, बहुत दर्द देथे। ऐसे? हाँ। हाँ। ले बेटा दबा। हाँ, ले, ले, दबा देथों, अच्छा। हाँ। ऊपर। हाँ दाऊ, तोर बाबू हे तेकर साली ह ठीक हे कि नहीं, बता तो। ठीक हे, ठीक हे। अरे मोर भतीजा हे गा, वो शादी नहीं करत हे साले ह। हाँ। त ओकरे शादी बर सोचत हों, देखे रहे मैं, हाँ। त मोला पसंद आ गे। हाँ। अउ टूरा ला बोलथों त पढ़त हों, पढ़त हों कहत रहिथे। बुलाए हों अभी फोन करके। बुलाए हे? हाँ। हाँ। त कैसे हे ना वो, ठीक हे ना? हाँ, ठीक हे, एक नंबर हे। तोर पापा करा बात कर चुके हों। हाँ। हाँ। आथे टूरा ठग देथे, हाँ। पढ़त हों, रात दिन पढ़त हों, पढ़त हों, घरों कति चलाय ला पड़ही। हाँ। तभे तो हमर वंश बढ़ही। हाँ, हाँ। बुलाए हों मैं ओला। हाँ, हाँ, ठीक। आथे। हाँ। हाँ। चल तो उठ तो। काय का, काबर बुलात रहे, तैं बता तो। अतका टाइम होगे फोन करे रहे, अभी आत हस बे? अरे काम धंधा करत रहे ना, बहुत काम हे, पढ़ाई लिखाई करत रहे। पढ़ाई लिखाई, रात दिन पढ़ाई करबे, शादी कब करबे? अरे शादी अभी नहीं करों काका, अभी पीएससी के तैयारी करत हों, शादी। रात दिन तो पीएससी के तैयारी करत हस तैं ह। अरे त कब होही तोर पीएससी खतम, बता। अरे वो जनम भर चलत रही ना, ये साल तोर शादी करना हे। अरे नहीं करों काका मैं। टूरी ल देखे हों। कोन टूरी? ए, हवे मोर संगी के। ओकर साली ल देखे हों। ओकरे साथ तोर शादी करना हे। नहीं करना है शादी वादी काका। कैसे बोलथस गा? हमर वंश ला आगे बढ़ाना हे। अरे दाऊ, तोर एक झन बेटा हे, तेकर शादी करा ना, मोर पीछे काबर पड़े हस? अरे, ओकरो देख के आगे हों। हाँ, तोरो पारी हे। अरे, झन कर काका, अभी। दोनों के एके साथ मड़वा गाड़बो। से टूरा के दू झन लइका हे। हाँ। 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 त ओकर ले पूछथों, का करत हस दाऊ? हाँ, हाँ। त बोलथे, साले पीएससी के तैयारी करत हों। हाँ।